का दुख हे माँ? का बतावँव बेटा रे मोर दुख ला। मोर दुख तो बड़ा भारी दुख हे, जे दुख असहनीय हे, जे दुख अब सहन नइ होवत हे। त कइसे करन माँ? एक काम कर बेटा, ते मीटिंग बला, बइठका सकेल रे, देवता मन ला बला किहिस। हाँ, अब धरती माता के बात ला मान के वो देवता राहय ते पूरा हाँका पार दिस गा गांव भर में। आज चमाचम सब छोटे बड़े मजदूर किसान जुरियात जहू। हाँ, बीच गौरा चौरा के संग बइठका हे हो, हाँका पार दिस कोतवाल ह। अउ जइसने हाँका पारिस नी, अपन अपन घर ले निकल के सब आवत हे, एक दूसर के मुँह ल देखे अउ पूछे, "काक बइठका जी?" कथे। "मैं का जानहूँ भइया, काक बइठका तेला, कोतवाल हाँका पारिस ते सुने त मैं आवत हँव," कथे। "तहूँ ल पता नइ हे रे समारू?" कथे। "नइ जानन ददा, हमला कहीं पता नइ हे। हाँका ल पारिस हे कोतवाल तेला सुनेन तहन हमू जाथन जी," कथे। "चलो, चलो न यार, ओकर जाबो बइठका म पता चल जाही, कोन सकेले हे, कोन बुलाय हे, काक मीटिंग हे।" सब सकला गे गा देवता मन हा, अउ सकलइस तहन एक दूसर के मुँह ल देखत हे, "काक बइठका हे जी?" "नइ जानन यार, काक बइठका तेला।" "त एक दूसर ल पूछथव जी, कोतवाल ल नइ पूछव, हाँका परइया ल, वो मीटिंग कार सकेले हे किहिस।" कोतवाल ल पूछे गिस, "कस जी कोतवाल, ते हाँका कइसे पारे हस?" "अरे मैं मन के नइ पारे हँव ददा, मोला पारे ल किहिस तब पारे हँव," कथे। "कोन पारे ल किहिस हे?" "वो दे गौ माता, धरती माता, गौ माता बने ढरर ढरर रोवत हे, उही हाँका परवाय, आज के मीटिंग ल उही बलाय हे," किहिस। हाँ, त ब्रह्मा जी ल कहे लग गे, "सियान हो के ते नइ पूछस गा, कार मीटिंग सकले तेला, का बात हे तेला पूछ ओला," किहिस। हाँ, ब्रह्मा राहय ते पूछे लग गे धरती माता ला, "कस धरती माता, ये मीटिंग ला कार बलाय हस ओ, काबर बइठका सकेले हस?" किहिस। धरती माता कथे, "मैं का बतावँव ब्रह्मदेव, हे विधाता, हे परमपिता, हाँ, मैं अब्बड़ दुखी हँव," किहिस। "त का बात के दुखी हस धरती माँ?" "का बतावँव, रावण के पाप अत्याचार अतका जादा बढ़ गे हे, जेकर बोझ ला मैं सहन नइ कर सकत हँव। ये बोझा ला मैं पटकने वाला हँव, ये भार ला कोनो धारण करहू ते हाथ उचाव," किहिस। "अउ कोनो देवता मन धारण नइ करहू त मैं फेंकत हँव," किहिस। ब्रह्मा राहय ते घबरा गे, "अइसन झन कर धरती माँ, कोनो में सामर्थ नइ हे, कोनो में पावर नइ हे सहनशीलता के, केवल महतारी करा वो पावर हे सज्जनो।" हाँ, एक अक्षर के नाम हे, कतका सुंदर नाम हे माँ। हाँ, अउ माँ के कतका बड़े ताकत हे, माँ के कतका बड़े गुण हे, जे माँ के लिए स्वयं भगवान घलो तरसथे महतारी के गोद ला पाए बर सज्जनो। एकर सेती महतारी ला ईश्वर ले ऊपर माने गे हे। माँ के दर्जा कहाँ हे? ईश्वर से ऊपर हे माँ के दर्जा। हाँ, माँ ही ममता, माँ काय? ममता हे। माँ ही करुणा, माँ काय? करुणा हे। हाँ, अउ माँ के आंचल में भक्त प्रहलाद, सूर, कबीरा, बड़े-बड़े संत, महासंत, स्वयं परमात्मा राम कृष्ण जन्म लेके आए हे सज्जनो। ओ महतारी कर सहनशीलता होथे, ते महतारी अस माँ कुछ सहनशील कर ले, कथे। "ठीक हे, मैं सहनशील करहूँ, लेकिन कब तक सहन करहूँ?" तब ब्रह्मा राहय ते कहे लगे, "ते चिंता झन कर, भगवान के जन्म होने वाला हे, भगवान के जन्म होने वाला हे, भगवान जन्म लेके आने वाला हे। हाँ, तोर दुख ला हरही," किहिस। "त कब आही?" कथे। "कब आही तेला बता।" "अब कब आही दिन तिथि ल त मैं नइ जानँव, मोला त बताय नइ हे का दिन आही तेला।" "त मैं कब तक बोहे रहूँ? हाँ, मोला दिन तिथि चाहिए, डिक्लेयर चाहिए, कोन से तारीख, कोन से महीना, कोन से सन, अउ कोन से दिन, अउ कतका बेर, कतका समय वो राम जन्म लेके आही, भगवान जन्म लेके आही, तेला मोला पहिली बता," किहिस गा। ब्रह्मा जी राहय ते मुँह ल ओथार दिस, "मोला त पता नइ हे," कथे। "कोन जानही?" किहिस। "अब कोन जानही, चलो शंकर भगवान कर जाबो, हो सकथे उही ल पता होही," किहिस। अब 33 करोड़ देवी देवता राहय ते धरती माता ल लेके कहाँ जात हे? कैलाशपुरी जावत हे भइया, भगवान भोलेनाथ के धाम। भगवान शिव जी राहय ते हा भगवान के भजन में मग्न हे सज्जनो। सुंदर भगवान के भजन करत हे, शिव जी आँखी ल मूंदे हे। देवता मन उहाँ पहुँचिस, आ देखथे त या, "ये तो सुतत हे बइहा," कथे, "ये त आँखी कान ल मूंद के सुतत हे बइठे बइठे।" "अरे सुते नइ हे रे बइहा, वो भजन में ध्यान में मग्न हे," किहिस। "त जा न जगाहू जी," कथे। "कोन ह जगाही?" "ते नइ जास जी?" कथे। "मैं नइ जाँव बबा।" "त ते नइ जास जी, ते नइ जगास," कथे, "मैं कार जगाहूँ, हैं?" त ब्रह्मा जी कथे, "जाव ना रे, का झन जगाव ओला रे," कथे। "अब हम काबर जगाय ल जाबो?" "ते नइ जास गा, सियान होके ते जगाबे," कथे। "अच्छा, तुमन ला अपन अपन प्राण के चिंता हे, मोला मोर प्राण के चिंता नइ हे।" त देवता मन ह शिव जी ला जगाय बर काबर डरावत हे? देवता मन जानत हे सज्जनो, शिव जी बड़ा दयालु हे, शिव जी बड़ा कृपालु हे, लेकिन भारी क्रोधी घलो हे। हाँ, कोनो गुस्सा आगे ना, तो तीसरा नेत्र ल खोल देथे। कामदेव ला लेसे हे तेला देवता मन जानत हे जी। कामदेव ओकर समाधि ल डिगा दे रिहिसे, तीसरा नेत्र ल खोल दिस, कामदेव चनचन ले भुंजा गे। देवता मन उही डर के मारे ओकर समाधि ला डगाय बर डर्रावत हे, एक दूसर ला कहत हे। ब्रह्मा जी कथे, "एक काम करो भइया, तुमन कोनो नइ जगाव ते मत जगाव, मोर करा एक ठन उपाय हे, मोर बात ला मानहू त," किहिस। "का उपाय हे, बता न ददा, मानबो," किहिस। त सब कोई मिल के ना एक स्वर में भगवान से विनती करो, भगवान से निवेदन करो जी, वो दयालु हे, वो आँखी ला उघार के देखही किहिस। त 33 करोड़ देवी देवता राहय ते मन हा मिल के भगवान शिव के आराधना करे लग गे सज्जनो। अउ जइसने शिव के आराधना करिस, भगवान शंकर के समाधि टूट गे। आँखी ल जग ले उघार के देखिस गा, जग ले उघार के देखिस त 33 करोड़ देवी देवता आज कैलाश धाम में आए हे। "आओ, आओ, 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 कइसे आना होइस जी? आओ, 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 का काम हे? आओ, आओ भइया, बइठो, बइठो," किहिस। "हाँ, बइठो, बइठो, लेकिन देख तो भई, मैं गरीब आदमी हों, मोर घर में सोफा नइ हे, पलंग गद्दा नइ हे गा। हाँ, बइठे बर पीढ़ा पोता नइ हे, ये दे पथरा मथरा हे, तिही म बइठव जी," किहिस। "अब देख के बइठू भइया, कई ठन पथरा मन ढुलमुलहा घलो रथे, उलन जथे," किहिस। हाँ, त देवता मन कथे, "हमन बइठे बर नइ आएन भोलेनाथ।" "त काबर आए हो जी?" किहिस। "ये दे, ये समस्या लेके आए हन, एकर फैसला ल कर देतेव, एकर नियाव ल टोर देतेव," कथे। "काकर जी?" कथे, "ते दे गौ माता के। ये गौ माता के फैसला ल टोर देतेव महाराज, तोर दरबार में आए हन, तोर न्यायालय में आए हन," कथे। भगवान शंकर कथे, "का समस्या तेल बताहू तब तो जी," कथे। धरती माता ल किहिस, "बता, का समस्या हे, ओकर समाधान भोलेनाथ करही," किहिस। तब माता धरती रहय ते केहे ल लग गे, गौ के रूप में हे ते कहावत हे, "का बतावं भोलेनाथ, मैं रावण के पाप अत्याचार से बड़ा दुखी हों। ओकर पाप के बोझ अब मोर से सहन नइ होवत हे, एकर सेती ये बोझ ल मैं सहन नइ कर सकंव, कोनो बोहू ते तैयार हो जाव," किहिस। शंकर भगवान कथे, "धीरज धर धरती माँ, धैर्य धारण कर, भगवान के जन्म होने वाला है, भगवान जन्म लेके आने वाला है, तोर दुख ल उही हरही," किहिस। "त ठीक हे, सबो झन कथो भगवान जन्म लेके आही, भगवान के जन्म होने वाला है, त काक दिन आही तेल बता दे भोलेनाथ, भगवान के जन्म कब होही तेल बता दे," किहिस गा। भगवान शंकर कथे, "ओतका ल त महूं नइ बताए, काक दिन जन्म लेके आही तेल महूं नइ जानंव, त कोन जानही? अब ओला त उही जानही, त कइसे करन? त चलो जी, यहू नइ जानंव," कथे, "त ओकरे कर जाबो," कहाथे देवता मन, "चलो ओकरे कर जाबो।" आधा देवता मन कहाँ जाथे? ओहो, बैकुंठ धाम जाथे। आधा देवता मन कहाँ जाथे? क्षीर सागर जाथे। आधा देवता मन साकेत धाम, आधा देवता मन स्वर्ग। कहाँ जाथे? भगवान ल खोजे बर। आहा, भगवान शंकर देखथे, भगवान शिव जी मन में विचार करथे, "अरे, इहाँ देवता मन के सुम्मत नइ हे भइया, देवता मन के मत अलग-अलग हे, देवता मन के मत ह नइ मिलत हे, हैं, त मानव के मत ह कइसे मिलही?" भगवान शिव जी रहय ते केहे ल लगे, "अरे रुको जी," कथे, "तुमन कहाँ जात हो?" कथे, "भगवान ल खोजे ल जात हन।" "बइहा हो गे हो, भगवान ल खोजे ल जात हो, त कइसे करन?" कथे, "अरे भइया, वो ईश्वर ल खोजे के जरूरत नइ हे। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होई मैं जाना, और बिन पग चलै सुनै बिन काना, कर बिन कर्म करै विधि नाना, आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बक्ता बर जोगी।" ओला तुमन खोजे ल जात हो। हरि हर जगह व्याप्त हे किहिस ओ ह, कण कण में व्याप्त हे, धुर्रा धुर्रा में व्याप्त हे। भगवान ल केवल प्रेम चाहिए, प्रेम से भगवान ह प्रगट होथे। जासि हृदय भगति जस प्रीति, अउ प्रभु तहाँ प्रगटे सदा तेहि रीति। जेकर हृदय में प्रेम अउ भक्ति रथे न सज्जनो, ओकरे हृदय में भगवान ह प्रगट हो जथे किहिस। एकर सेती देवता मन ल किहिस, "इही कर गोहार लगाव, भगवान ल इही कर प्रगट होय ल पड़ही," किहिस। अउ भगवान शिव जी